की गे रानिया कैसे देखाई परवल के आगे हमरा कैसे तोरा के लई लोगे का लई के हवे हमरा तो लई के है के हम लगल को के की बोल रही रे परवल करे एक चक्का लगता हेगे तू रनिया छही तू कनिया तोहर जवानी देखी मन भेल हैरानिया झपल सामान तोहर के देखाला तो हमरा से पहले बोलना कौन छौड़ा ले लको हमरा से पहले बोलना के गोला गाल को हेगे तू रनिया छही तू कनिया तोहर जवानी देखी मन भेल हैरानिया झपल सामान तोहर के देखाला तो हमरा से पहले बोलना कौन छौड़ा ले लको हमरा से पहले बोलना के गोला गाल को रिकॉर्डिंग बाय MST म्यूजिक हटिया में रोज तू बैठे छी जिला समस्तीपुर में मार्केट करे छी हाय के सातनपुर हटिया में रोज तू बैठे छी जिला समस्तीपुर में मार्केट करे छी गे तोहर जवानी छौरी ऊपरे से भूखल एही से तोहर फुलौना छौ सुखल नैना से नैना तोरा के मिलाला को हमरा से पहले बोलना कौन छौड़ा ले लको हमरा से पहले बोलना के गोला गाल को एक चक्का लगता घरारे में टेम्पू धरे छी दर्शन सराय के माजा उठबै छी हाय गे मुसरी घरारे में टेम्पू धरे छी दर्शन सराय में मार्केट करे छी गे उजियारपुर सैरा रंजन क्षेत्र भारी अदर सा छौड़ा तैले तो दुनाली नक से नथिया तोरा के हटला को हमरा से पहले बोलना कौन छौड़ा ले लको हमरा से पहले बोलना के गोला गाल को